आई भैया, हम अपना चैनल के माध्यम से नया साल के बहुत सारा शुभकामना रउरा लोग के दे दी। अभी एगो पूर्वी गीत जातनी सुनावे, पूरा उम्मीद बा कि रउरा लोग के अच्छा लगे। आरे खाए के ना खर्ची जाओ, खाए के ना खर्ची जाओ, अरे लकड़ी ना लाना काहे कइलो। आरे तने बतिया बताओ ना लकड़ी